Oxygen gas is produced by heating potassium nitrate. Potassium nitrate इन खे हीट कयूं त पोटेशियम नाइट्राइट ऐं ऑक्सीजन गैस. असल सवाल हितां खां शुरू थिए त गैस इज़ कलेक्टेड ओवर वाटर. If 225 cm cube of gas was collected at 25 degrees centigrade and 785 millimeter Hg, millimeter mercury या torr साॻी ॻाल्हि आहे, total pressure, and what is the mass of oxygen gas collected, vapor pressure of vapors at 25 degrees centigrade is 23.8 millimeter Hg. And the gas is collected over water. पहिला volume लिखूं, times volume is equal to 225 cm cube. ॾिसंदा हलूं जेकर वॉल्यूम टेम्परेचर मिलियल आहे ऐं प्रेशर, हाणे हिकु दफ़ो टेम्परेचर प्रेशर वॉल्यूम मिले त उन में पी वी इक्वल टू NRT इस्तेमालु थींदो आहे ऐं उन में वॉल्यूम CM क्यूब न पर DM क्यूब इस्तेमालु कबो. हिन खे जेकर हीअं लिखूं 225 डिवाइडेड बाय 1000, छो त 1 DM क्यूब में 1000 CM क्यूब आहिनि. हाणे इहो ठही पवंदो 0.225 DM क्यूब. टेम्परेचर T 25 सेंटीग्रेड पर इनखे कन्वर्ट था कयूं केल्विन जे अंदरि 273 प्लस कयूं 273 298 केल्विन. दिस टेम्परेचर. प्रेशर, हाणे पहिरियां जेको प्रेशर मिलियल आहे दिस इज़ द टोटल प्रेशर. द गैस इज़ कलेक्टेड ओवर वाटर. त इहा आहे मॉइस्ट गैस. इन में ऑक्सीजन जो प्रेशर बि आहे ऐं वाटर वेपर्स जो प्रेशर बि आहे. असांखे जेकर सिर्फ़ु प्रेशर ऑफ ऑक्सीजन खपे त इन टोटल प्रेशर मां वेपर्स वारो प्रेशर माइनस कबो. हाणे प्रेशर आहे 785 टोटल प्रेशर, ही इन मां ही वेपर्स वारो प्रेशर माइनस कबो. 23.8 माइनस 23.8. हाणे इहो जेकर माइनस कयूं त हिते जवाबु थो अचनि 761.2. 761.2. हाणे जॾहिं प्रेशर वॉल्यूम टेम्परेचर हिकु दफ़ो हुजनि त PVNRT ऐं उन में प्रेशर टॉर या मिलीमीटर वारो इस्तेमालु कोन थींदो. हिन खे डिवाइड कबो 760 सां. हिन खे एटमॉस्फेयर में कन्वर्ट कबो 1.001 एटमॉस्फेयर, छो त 1 एटमॉस्फेयर इज़ इक्वल टू 760 टॉर. हाणे PVNRT इस्तेमालु करे सघिबो. फाइंड छा करिणो आहे, वॉट इज़ द मास ऑफ ऑक्सीजन गैस. मास फाइंड करिणो आहे. हाणे मोलर मास ऑफ ऑक्सीजन, मास इन ग्राम खे स्मॉल m सां था ज़ाहिर कयूं ऐं कैपिटल M इज़ द मोलर मास ऑफ गैस. मोलर मास ऑफ ऑक्सीजन इज़ 32 ग्राम पर मोल. हाणे जेकर PVNRT इस्तेमालु कयूं, PV इज़ इक्वल टू NRT. हाणे असांखे मोलर मास ऑक्सीजन गैस जो ख़बर आहे, छो त ऑक्सीजन गैस O2 जो मास आहे 32. हाणे गिवन मास ॾिसो, गिवन मास अपॉन मोलर मास कयूं, PV इज़ इक्वल टू मास इन ग्राम या गिवन मास अपॉन मोलर मास RT. हाणे हीउ सॼो मोल जे बराबरि आहे N जे. N छा आहे, मास इन ग्राम अपॉन मोलर मास. हिन M खे जेकर हेॾां खणी वञूं थींदो MPV, हेॾां अची मल्टीप्लाई करे हिन सां इज़ इक्वल टू MRT. हाणे जेकर M फाइंड करिणो आहे मास इन ग्राम, त मास इज़ इक्वल टू MPV अपॉन RT. हाणे इन जा वैल्यूज़ रखूं हेॾां अची, या इन खे हीअं लिखूं और M इज़ इक्वल टू MPV अपॉन RT. हाणे मास इन ग्राम्स इज़ इक्वल टू वैल्यूज़ रखूं हिन जा, त M मोलर मास 32 इंटू प्रेशर 1.001 इंटू V वॉल्यूम DM क्यूब. वॉल्यूम DM क्यूब 0.225 अपॉन R. R जेको कांस्टेंट आहे, हिते R जो वैल्यू लिखूं पर हाणे त R 0.0821 इंटू T टेम्परेचर
298 Kelvin, 298, and mass in grams is equal to, and मच्छरनि खे पाण में मल्टीप्लाई कयूं त 32 into 1.001 into 0.225 त इहो जवाब अची थो 7.207 upon 0.0821 into 298. ये जवाब सॉरी दिस जवाब अची थो 24.466. हाणे जेकर हिनखे डिवाइड कयूं त मास इज़ इक्वल टू 0.294 gram पर mass of gas, mass of O2 is equal to 0.294 gram, and this is the answer.